अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो। अॼु मां वरी तव्हांजे लाइ हिकु कहाणी खणी आई आहियां। ऐं जीअं त तव्हांखे ख़बर आहे त मुंहिंजूं कहाणियूं जेके हूंदियूं आहिनि उन्हनि जा उनवान हूंदा आहिनि पहाका या चवणी। छो त मां पाण टीचर रही चुकी आहियां त मूंखे ख़बर आहे त ॿारनि खे पहाका ऐं चवणी सम्झ में न ईंदा आहिनि। सो उन्हनि खे आसान करण लाइ तव्हांखे सम्झाइण जे लाइ मूं ही पहाकनि ते मुश्तमिल पहाकनि ते ॿधियल कहाणियूं लिखियूं आहिनि। सो अॼु जी जेका कहाणी आहे उनजो उनवान आहे कुतो बि खाधो कुख बि न भरी। इन जो मतिलबु इहो आहे त नाजाइज़ ज़रियनि सां माण्हू पैसो या सुख सहूलियतूं हासिलु करे ऐं पोइ उन मां ख़ुशि बि न थी सघे, उन मां को उनखे फ़ाइदो या मज़ो बि न अचे। यानी हिकिड़ो नाजाइज़ ग़लति कमु बि करे ऐं उन मां जेको आहे हू कुझु हासिल बि न करे सघे। त इन करे चयो वेंदो आहे त कुतो बि खाधो कुख बि न भरी। ॿारो ॾिसो, अलाह साईं असां सभिनी इंसाननि खे, जंहिं बि साह वारे खे, जंहिं बि मख़लूक खे पैदा कयो आहे उन जे लाइ रिस्क मुक़ररु कयो आहे। ईअं सॼी मख़लूक सां गॾु असां इंसाननि जे लाइ बि रिस्क मुक़ररु कयो आहे। हाणे जेतिरो असांजे नसीब में अलाह साईं लिखियो आहे असांखे मिलंदो ओतिरो ई। पोइ बहितरु इहो ई आहे त उनखे असां जाइज़ तरीक़नि सां हासिलु कयूं। रिस्क त मुक़ररु आहे, उहो या न घटि थींदो न वधि थींदो, जंहिंजो नसीब जेतिरो आहे ओतिरो मिली रहंदो। इन करे पोइ बहितरु आहे त असां उनखे पंहिंजे हलाल ऐं जाइज़ ज़रियनि सां हासिलु कयूं। पर के माण्हू नाशुक्रा हूंदा आहिनि, लालची हूंदा आहिनि, उन्हनि खे हिर्स हूंदो आहे इलाही उन्हनि जी तबियत में अञा हुजे अञा हुजे। पोइ उहो उन जे लाइ ग़लति ऐं नाजाइज़ तरीक़नि सां बि पैसो हासिलु करण जी कोशिशि कंदा आहिनि ऐं पंहिंजे उन हलाल ऐं जाइज़ रिस्क खे उहो हराम करे छॾींदा आहिनि। ठीकु आहे। सो अहिड़नि हिकु हिर्स वारनि ऐं लालची माण्हुनि मां जमील बि हिकु शख़्स हुयो। जमील हिकिड़ी सरकारी ऑफिस में कमु कंदो हो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुनखे पंहिंजे कम जी पघार मिलंदी हुई ऐं पंहिंजे कम ते हू उनखे जेको पंहिंजी टेबल ते जेको उनखे कमु करणो हूंदो इहो हूंदो त माण्हुनि जा मसइला हल करे। मुख़्तलिफ़ माण्हुनि जा ऑफिस में मुख़्तलिफ़ कम हूंदा हुआ ऐं उहो जमील खे उन्हनि जा कम करणा हूंदा हुआ। पर जमील जेको हूंदो माण्हुनि जा कम न कंदो। उहो चवंदो हो त मूंखे पैसा ॾियो त पोइ कमु कयां। यानी पघार अलॻि पियो वठे ऐं माण्हुनि खां अलॻि पैसा पियो घुरे। इहो त नाजाइज़ तरीक़ो आहे, ग़लति तरीक़ो आहे। छो त सरकार हुनखे पघार ॾिए पई पंहिंजे कम जी, माण्हू हुनखे पैसा छो ॾियनि। पर हाणे हिन माण्हुनि खे तंग करणु शुरू कयो। अगरि जेको माण्हू हुनखे पैसा न पियो ॾिए हीउ हुनजा कम न पियो करे, उहे वीचारा रुली पिया वञनि, परेशान पिया थियनि। सो मजबूरीअ में उन्हनि खे पंहिंजा कम कराइण लाइ, पंहिंजी जान छॾाइण लाइ या पंहिंजे लाइ आसानी हासिलु करण जे लाइ हुनखे पैसा ॾियणा पवंदा हुआ। अहिड़े तरीक़े सां हुननि जा कम जेके हूंदा जल्दी थी वेंदा। हालांकि गुनाह आहे, सख़्तु गुनाह आहे। अलाह साईं फरमायो आहे त रिश्वत ॾियण ऐं वठण वारा ॿई गुनहगार आहिनि, ॿई जहन्नमी आहिनि। त असांखे इहो ग़लति कमु करिणो त न आहे, पर अहिड़ा माण्हू, अहिड़ा रिश्वती माण्हू, अहिड़ा किना माण्हू ॿियनि माण्हुनि खे बि मजबूर कंदा आहिनि अहिड़ो अमल करण ते। सो ॿिया माण्हू हिन खां पैसा ॾेई कमु त कराईंदा हुआ पर सभु हुन मां बेज़ार हूंदा, सभु तंग हूंदा हुआ। आस्ते आस्ते माण्हुनि जेके आहिनि हिन जे वॾे ऑफिसर खे, जेको हुनजो बॉस हुयो, जेको ऑफिस जो वॾो हुयो, उनखे शिकायतूं बि करणु शुरू कयूं। ॾींहों ॾींहुं जमील जे ख़िलाफ़ु शिकायतूं वधनि पयूं। ऐं हिकिड़े ॾींहुं छा, जमील जेको हूंदो ॾाढो अमीर थी वियो, ख़ूब पैसा कमाई, ॾाढो बैंक बैलेंस भरियईं, घर में अयाशियुनि जा सामान वरितईं। सो हिकिड़े ॾींहुं जमील जो पुटु अचानक बीमार थी पियो। ओचितो बीमार थियो, हुनखे खणी भॻा इस्पताल। डॉक्टरनि खे सम्झ में न पियो अचे हिनखे छा थियो आहे। हे टेस्ट हो टेस्ट, घणाई हुनजा इलाज पिया कनि, घणाई टेस्ट पिया कनि, पर बीमारी जेका लभे न पई त हिनखे थियो छा आहे। हिकिड़े जो इलाज पिया कनि त कुझु ॿियो पियो थी वञे। हे जमील परेशान थी वियो त हाणे मां छा कयां। होॾां जमील जो जेको ऑफिसर हो, जेको बॉस हो, उन वटि एॾियूं शिकायतूं गॾु थी चुकियूं जो हुन मां तंग थी वियो ऐं फाइनली हिन जे लाइ हिकिड़ो ऑर्डर निकितो बिल आख़िर त हिनखे नौकरीअ मां कढियो वञे, छो त हीउ ईमानदार माण्हू न आहे ऐं हीउ पंहिंजो कमु महिनत सां नथो करे ऐं अवाम खे तकलीफ़ थो पहुचाए। जमील खे अची उहो ऑर्डर बि मिलियो त बाबा तुंहिंजी नौकरी ख़तमु थी वई आहे। सो हीउ अची ॾाढो परेशान थियो। हिनजो एॾो बेइंतहा पैसो पुट जी बीमारीअ ते लॻो, यानी जहिड़नि ज़रियनि सां हिन पैसो कमायो उनजो पैसो ईअं ई ज़ियान ई पियो थिए ऐं पुटु बि ठीकु न पियो थिए। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, पंहिंजी औलाद खे तकलीफ़ में कोई बि न ॾिसी सघंदो आहे, चाहे ख़राबु माण्हू हुजे या सुठो माण्हू हुजे। सो जमील बि परेशान। पोइ हिनखे अहसासु थियो त मां त ज़िंदगीअ में एॾनि माण्हुनि खे तकलीफ़ूं ॾिनियूं आहिनि, उन्हनि जे मां मजबूरियुनि जा फ़ाइदा खया आहिनि, उन्हनि मां नाजाइज़ पैसा वरिता आहिनि। सो हिनखे अहसासु थियो त हीअ उन्हनि गुनाहनि जी मूंखे सज़ा थी मिले जेको मुंहिंजे पुट खे थी मिले। हीउ परेशान थी वियो, दिलि में ॾाढो शर्मिंदो थियो, पछताईं ऐं हिकदमि जेको आहे वज़ू करे मस्जिद वियो, उते निमाज़ पढ़ी, रोई सजदे में अलाह खां गिड़गिड़ाए दुआऊं घुरियईं त या अलाह मूंखे माफ़ु कर, मां हिन महिल ताईं ॾाढो ग़लति कयो आहे।
ऐं मां वाइदो थो कयां त आईंदा मां हराम न खाईंदमि, नाजाइज़ पैसो कॾहिं न वठंदुमि, ऐं मां आईंदा जेको बि कमु कंदुमि उहो मां महिनत सां कंदुमि, ऐं हक़ हलाल जी जेका रिस्क रोज़ी आहे उहा मां पंहिंजे बचनि जे लाइ कमाईंदुमि। सो ही जॾहिं रोई दिलि जो बार हल्को करे, जॾहिं इंसानु अलाह सां ॻाल्हाईंदो आहे न, जॾहिं इंसानु अलाह जे अॻियां सजदो कंदो आहे ऐं उन सां पंहिंजी दिलि सां ॻाल्हि कंदो आहे त इंसान जी दिलि हल्की थी वेंदी आहे, उनजी तकलीफ़ घटि थी वेंदी आहे। त जमील बि इंसानु हो, बहरहाल हुनखे पंहिंजे गुनाहनि जो अहसासु थियो, ऐं अलाह साईं शायदि हुनजे पुट खे इन लाइ बीमार कयो त हुनखे जीअं अहसासु ॾियारे सघे त तूं जॾहिं ॿियनि खे तकलीफ़ पियो ॾिए तॾहिं उन्हनि खे छा महसूसु थींदो हूंदो, अॼु तोखे पाण खे तकलीफ़ आई आहे त लॻे थो ख़राबु। सो इहो ई शायदि आज़माइश हुई हुनजी, ऐं इहो हुनजी ज़िंदगी में हिकिड़ो मरहलो हो जंहिंमां हुनखे सिखणो हो, जंहिंमां हुनखे वापसि चङाई जे तरफ़ मोटिणो हो। सो जमील इहो उतां निमाज़ पढ़ी, दुआ घुरी, अलाह खां माफ़ियूं वठी, ऐं जॾहिं अलाह खां माफ़ी वठिबी आहे न त अलाह माफ़ु करे छॾींदो आहे, जॾहिं दिलि सां माफ़ी वठिबी आहे। सो जॾहिं हू मस्जिद मां निकितो त ॿार दिलि जो काफ़ी हल्को थी चुको हो, ऐं हिन जेको आहे कुझु माण्हुनि खां बि माफ़ियूं वञी वरितियूं त मां तव्हां सां ॾाढी ज़्यादती कया, मूंखे माफ़ु कयो, हाणे पैसा त मूंखे कोन्हनि त मां तव्हांखे मोटाए ॾियां, पर मां शर्मिंदो आहियां जेको कुझु मां हिन महिल ताईं करे चुको आहियां। उनखां पोइ जॾहिं हीअ इस्पताल पहुतो त हिनखे ख़बर पई त हिनजे ॿार जी, हिनजे पुट जी तबियत जेका आहे ठीकु थी रही आहे। सो अलाह त महिरबानी आहे न, जॾहिं हुनजे अॻियां दिलि सां ॿाॾायो, जॾहिं उन सां तव्हां वाइदो कयो, उनखां माफ़ियूं दिलि सां वठो त हू तव्हांखे बख़्शे बि छॾींदो आहे, तव्हां लाइ सहूलियतूं बि पैदा करे छॾींदो आहे। सो अहिड़ी तरह सां जमील बि जॾहिं पंहिंजे ग़लतियुनि जो अहसासु कयो, हुन ॾिठो त मां एॾनि नाजाइज़ ज़रियनि सां पैसा कमाया, एॾनि माण्हुनि जी दिलि रंजाई, पोइ बि मां केॾी तकलीफ़ में आहियां, मूंखे सुकून न आहे, मूंखे निंड नथी अचे, मुंहिंजो ॿारु ठीकु नथो थिए, मुंहिंजा पैसा सभु ख़र्च थी विया, बचियो मूं वटि उहो ई कुझु बि न, माण्हुनि जूं बदुआं ऐं आहूं मूंखे अलॻि थियूं लॻनि। त इन करे हुनखे अहसासु थियो त पोइ तॾहिं चवंदा आहिनि त कुतो बि खाधो कुख बि न भरी, यानी नाजाइज़ ज़रियनि सां सुख सहूलियत पैसो हासिल बि कजे ऐं उनखे उन मां मज़ो बि न वठिजे, उन मां ख़ुशि बि न थी सघिजे। सो बहितर इहो ई आहे त अलाह साईं असांजो रिस्क मुक़ररु कयो आहे, जेतिरी घणे खां घणी महिनत थी सघे, ईमानदारी सां कमु कजे, मिलंदो ओतिरो ई जेतिरो असांजे नसीब में लिखियलु आहे। सो असां जेतिरी घणी महिनत कंदासीं ओतिरो उहो रिस्क वधंदो वेंदो, ऐं जेतिरो असां सुस्ती ऐं लापरवाही ऐं नाजाइज़ ज़रिया अख़्तियार कंदासीं त पोइ असांजो अगरि रिस्क वधंदो त ओतिरी असांजे बाक़ी ज़िंदगीअ में ॿियनि मामलनि मां बरकत निकिरी वेंदी। सो इन करे हमेशह जेको आहे हक़ हलाल ऐं महिनत जो रिस्क खाइणु घुरिजे, ऐं पंहिंजे माउ पीउ खे बि अजाइनि फरमाइशुनि जे लाइ, अजाइनि शयुनि जे लाइ तंग न कजे, छो त हुननि वटि अगरि जेतिरो बि हूंदो हू तव्हांजे लाइ पाण ई बंदोबस्तु कंदा शयुनि जो, कपिड़नि जो, खाधनि जो। ठीकु आहे, सो हमेशह ख़ुशि रहिजे, अलाह साईं जो शुक्र अदा कजे, जेको बि हू असांखे ॾिए थो उनजे लाइ हर वक़्तु असांखे उनजो शुक्रगुज़ार थियणु घुरिजे। सो मूंखे उमेदु आहे त अॼु जीअं चवणी तव्हांखे सम्झ में आई हूंदी, कुतो बि खाधो ऐं कुख बि न भरी, ऐं इन कहाणीअ मां तव्हांखे अंदाज़ो थी वियो हूंदो त इन चवणी जो मतिलबु छा आहे, ऐं इन कहाणी इन चवणीअ में जेको सबक़ु आहे, जेको मैसेज आहे, जेको पैगाम आहे, उहो बि यकीननि तव्हां ताईं पहुतो हूंदो। सो इनशाअल्लाह वरी कंहिं ॿी कहाणीअ सां, वरी कंहिं ॿिए सुठे मौज़ू सां मिलंदासीं, तेसिताईं इजाज़त ॾियो, अलाह पाक।